अच्छा, तो एक गाम का छोरा था और वो पढ़ लिख के डीसी लाग गया। और उसने सोच्या, गाम के बेचारे सीधे पाधरे आदमी हैं और इनके तू सारे के काम कर दे। हाँ, तो वो गाम आले आंदे नी, वो बेचारे सीधे बड़ जांदे उसके ऑफिस में। और जाके उसने सिर पुचकार देंदे, अर भाई म्हारा यू काम करिए, यू काम करिए। हाँ, तो वो भी उनके सारे काम कर दिया करता। हाँ, तो उनकी तो आदत सी बन गई। थोड़े दिन पाछे भी उसकी बदली होगी। हाँ, तो बदली होके वो तो चला गया और नया डीसी दूसरा आ गया। हाँ, तो उनकी तो वा आदत बन रही, वो तो अपना सीधे बड़े। हाँ, तो फिर वो जो नया डीसी था ना, वो कहण लग गया, भाई, यू के बात है? हाँ, तो वो गाम आले बोले, भाई, हम तो न्यू आया करां। बोला, यो डीसी ऑफिस है। बोला, डीसी ऑफिस है तो फिर ऐसे नहीं आते। बोला, ना, म्हारा तो गाम का था, हम तो न्यू आया करां। जाके उसने भी पुचकारण लग गए। उस डीसी का उठ गया छो बेबे। और उसने जो वो ड्यूटी पर था ना, पीएन, उस तै कह के और धक्के मार के बाहर कढ़वा दिए। बाहर लिकड़ के न्यू बोले, भाई, असली तो डीसी यो है, म्हारा तो वो था। हाँ, डीसी बनाई देखा है। म्हारा तो वो था, असली तो यो है था। और सादे माणस की तो या है बूझ से। हाँ। बेबे, या जुकर मतलब किसे का चोट लाग जा ने, जब वो तेल में हल्दी पका के ला देवे, चोट ठीक हो जाएगी। और वो भी चोट लाग जाता है, उसमें दूध में हल्दी अर घी उबाल के दे देंगे, भाई घा भर जाएगा। तो एक बोला, भाई, या तो मेरा समझ में आ गई, फिर या समझ में कोनी आई अक ब्याह में भी हल्दी लावे। वो अगला न्यू बोला, भाई, यू ब्याह भी एक चोट है। वो तो चोट से भी भुंडा है, वो तो ठीक हो जाए। हाँ, और वो नहीं ठीक होया करता। एक ना पढ़ा लिखा छोरा था, और उसका एक बहू आ गई, ब्याह दिया और बहू आ गई, वा बहू थी बेचारी अनपढ़ है। और वो बोला, ले मैं तेरी खातर परफ्यूम ले आया हूँ। उसने भी देख नहीं रखा था, बेचारी सादी ए थी। उसने वो परफ्यूम हथेली पर धर के और चाट लिया। उसने सोचा कि या तो घणी भोली, इसने तो क्यां का नहीं बेरा। हाँ, तो अपने सुसरा धोरे चला गया और अपने सुसरा ने जाके न्यू बोला, जी, आपने तो है ना, वा धक्का दी मरे। बोला, कती ए तो भोली है, क्यां का भी ना बेरा। बोला, के बात हुई बेटा? बोला, मैं परफ्यूम ले आया था और वो परफ्यूम ना हथेली पर धर कर चाट गई बात है। उका बाबू न्यू बोला, बेटा, भोली ए इतनी है ना, तो चाटण की क्या जरूरत थी, रोटी पर चोपड़ के ना खा लेंदी। ओ, चलो। हाँ। चोपड़ पे के ना खा लेंदा। एक के घर में बेबे घणे चूहे आ गए। और उसने सोचा, इन चूहियां ने क्यूकर भगाऊं? हाँ, तो पिंजरा लेण चला गया दुकानदार धोरे। और वो दुकानदार पै पिंजरा लेकर न्यू बोला, इसमें है ना चूहे क्यूकर बड़ेंगे? वो बोला, इसमें ना को टमाटर टमाटर का पीस रख दिए। बोला, जे किसे का टमाटर ना हो तो? बोला, बिस्कुट बिस्कुट रख दिए। और बोला, जब बिस्कुट भी ना होता? बोला, क्या मैं खाण पीण का रख दिए इसमें। रोटी तो होगी। बोला, खाण पीण का भी ना होता है? बोला, फिर मेरा न्यू समझ में कोनी आंदी, जड़ा कुछ खाणे पीण का नहीं आता, उड़ा मूसे के अपनी बेबे के फेरे कराण आवे है। हाँ। के कराण आवे है, उड़ा के मैं खाणे पीण का नहीं। हाँ। बे, एक का है ना, एक क्रिमिनल टाइप का आदमी था, घणा अपराधी सा था। और उसका छोरा है ना, उसमें लिखित टेस्ट में तो पास हो गया, और एक मौखिक टेस्ट हो, उसमें फेल हो गया, और उसका छो उठ गया। न्यू बोला, भाई, तू क्यूकर फेल होया? बोला, मेरा नाम लेते है ना, सारे टीचर डर रहे हैं। बोला, जब न्यू बेरा पड़ जाएगा नी उसका बेटा है, तो तू फेल क्यूकर हो गया? न्यू बोला, बाबू, उनकी गलती ना है, मैं आपका बेटा हूँ। वह पूरे 3 घंटे मेरी गेल भौंके, लेकिन आपकी तरिया मन्ने भी मुंह नहीं खोल्या। फेल तो हुआ ना, जब हमने कुछ नहीं पूछे। अच्छा बे, एक बटेऊ है ना, अपने सुसराड़ में चला गया। और ससुराल में बे उसकी सासू ने ना खूब बढ़िया खाणा बनाया। अच्छी कई ढाल की सलाद काट रखी, दो दो सब्जी, रायता। और एक कटोरी में 10 का नोट धर दिया। वो बटेऊ देखा, हाँ, तो सारी बूरा, मतलब बूरा तो थी नहीं, मतलब बढ़िया सब्जी, बढ़िया सब्जी, बढ़िया सलाद, सारी चीजां के ठाठ, ये 10 रुपये क्यां के? हाँ। हाँ, तो बोला, "माँ, ये दूध कटोरी में के धर रखे हैं?" बोला, "बेटी, बूरा कोन्या थी, उसके नाम के 10 रुपये धर दिए।" बोला, "ले, कोई बात नहीं।" खा खू के रोटी, अबे उसने दो चार ना खुले रुपये दो का गेर दिया। खुले रुपये घाल दिए उसमें। वा सासू आई, उसने थाली ठाण, बोला, "बेटा, यू के है इसमें?" बोला, "मम्मी, इसे भूखे घर का कोन्या के मैं छोड़्या करै, तो यू मन्ने छोड़ रख्या खाए पाछे।" बुरा मांडा काढ़ दिया। वा कह दी कढ़ी आली। घाल के धर दे कटोरी में। कह दे कोन्या कहे। हाँ। घाल दे भी कटोरी में। ले कहूँ, कढ़ी की भी कहूँ। कह दे। एक बटेऊ जा रहा था। हाँ। और तब वो सासू ने न्यू जाणी, एक बटेऊ कै कढ़ी पसंद होगी, कढ़ी कर दूं। उसने अच्छी कढ़ी कर दी। और वो बटेऊ नै कती पसंद नहीं थी वा कढ़ी। वा एक कटोरी में घाल के धरी, वो बटेऊ नै जड़ में काटड़ा था, वा सारी उस काटड़े कै लीप दी। फिर बुढ़ी ने जाणी थोड़ा ही साफ कर गया, ले और घाल दूं। और ये बोली, "बेटा, और घाल दूं?" बोले, "और घाल दे।" वा दूसरी भी उसने तो चेप दी उसकै, अगले ने सारे ने रंग दी काटड़े ने। फिर न्यू बोली, "ए बेटे, उनकै तो बहुत पसंद है, ला तीसरी कटोरी और भर दूं।" तीसरी भी लीप लाप ली ना, जब न्यू बोली, "बेटा, पसंद सै और घाल दूं?" न्यू बोला, "घाल दे, एक पुचड़ी पुचड़ी रह रही है।" और तक निखरा ली।